कि एक समय पार्वती जी पूछ लियो बाबे ने के बाबा, जे हूँ पीवर जा परूं तो थारा लारा कांई हाल हुवे? बाबो के गेली, ओ थने भरम भरम है, हुवे तो कांई है, म्हारा तो होरा हो जाऊं भळे। पार्वती के रे बाबा, हूँ पीवर जाऊं जण थे होरा कीकर हो? के बस कोई रामायण है न कोई बात। क्योंकि लुगाई ने ठा हुवे, और लुगाई बड़ी समझदार होया करे। और बा जे बारूं आई नी आदमी अरड़े नी घर में तो वा कदी काम को भळावे नी, ठा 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 यूं कर बू जाई। ठा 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 आवे लारे यूं कर बू जाई। पण लुगाई समझदार है। बीने ठा है के रोटी जीमण ने बैठी नी जणे मोजो किणी को जावे। पछे बीने होळे कही, हुणो। बोले, हाँ। म्हारे एक नाक में नथ करावणी। बोले, ठहर जा, म्हारे थोड़ी स्कीम ऊंची। लुगाई विचार करी, बेटो कोना में भळे कराई, ये स्कीम खासी। यूं करतो करतो दिन चार पांच काढ दिया। एक दिन के थारी स्कीम कांई? बोले, म्हारी स्कीम है थारा नाक बाढूं। नाक बरे न को नथ बरे, यूं फूटो 300 रुपया देन की, 60,000 भाव। आटो लावो तो कोई होरो ही जे। महादेव जी ने कह्यो पार्वती के अगर मैं पीवर जा परूं तो थारा लारे बुरा हवाल होई बाबा। बोले, गेली, यो तने खाली भरम। देखो बाबा, मैं पीवर जाती रहूंला, क्योंकि थे बाबा हो जके गोंजा ने, सुल्फा ने, डोडा ने, आकड़ा ने, धतूरा ने, कांई नी छोड़ो बेटी रे बापा, कांई तो नशो ढंग रो करो। बोले, जा मंदिर दियो ही चाल, रेणा तो रो नी, ए आ जावा फलोद हीधी हाईवे रोड। बोले, बाबा, मैं हासणे जाऊंला। बोले, हाँ, जाती रे। बोले, तो पहले री टेम में जे पावणा छोटा थका ने परणावता नी, जणे बेऊं जो करता, जणे 8-10 बरस ठहर करता। छोटा थका ने एक कोई पावणा गया पर हारे, हाथे कोई पड़कन म्हारे जेड़ो गयो परो पावणा और खने गमछो ही नी। अर विचार कीधो रे गेला, हूँ पावणो हूँ, एक गमछियो तो थोड़ो थाळो दे जको मिनखां में चोखो लागे। बोले, हाँ, हाँ, राख, राख, तू राख, तू राख। हमें पावणा जीम जीम बैठा जणे गांव रा भेळा होया बूढ़ा बडेरा भाई, हमें पावणा आया जठे अमल री मनवार करे, कोई डोडा ले, एकला डोडिया डोडिया ले परा र पूछे, हे ओ, थारा दोनां मूं म्हारा पावणा किसा है? हाँ तो बोले, थारा पावणा तो ई जेरो गमछियो म्हारो है। का बेटे पावणे रीस आगी, थारो बूंट बाळे पूरी ने कांई गिणायो थे। अरे गमछी रे खातर म्हारी हिंदी कर दी हार है। ज्यां ही मिनखड़ा उठिया का भाग भरी गमछी फेंक दियो, अले थारो पूर। गमछो हूँ थारो खावतो। अरे गेला तू राख राख, हमके कोई आए हूँ थारी बात ठा देऊँ रावळ। तो कहीजे जो लुगायां भेळे हो रहा है के ओ म्हारा पावणा किसा है? तो के पावणा थारो ए है रो गमछो ही पावणा रो है के। पावणा विचार करी बेटी गमछाली कोई डोंग है गड़गड़िया। भाई उठ परो अर गमछे ने फेंक्यो फंड देनी। अरे थारो गमछो। बोले, नहीं, नहीं, मैं हूँ गमछे रे नोई कोलूं। तो शाम री टेम में भळे मिनखड़ा इन मनो भेळा और पूछियो रे, थारा मूं म्हारा पावणा किसा? के पावणा थारा ऐ जेरी गमछेले जे गबा गबी जे काटे, केरो है र कोई नहीं। तन मिनखा में फेंकणो पड़ गयो। तो महादेव जी विचार करे रे, हमें जे रीसाणी और जाई, तो किताक दिन जाई। तो वे टेम में पार्वती रीसाणी हो परी राजा हिमाचल रे द्वार जावे और राजा हिमाचल रे द्वार जाता ही महीनो बीत्यो, 2 महीना बीत्या, डोकरे विचार करियो रे, बात तो बेटो पोरस में कह दी रे, हमें फोड़ा तो खासा पड़े। अरे नौंदियो बैठो किड़किड़े भोंटे बाबा, तुड़ियो कुंडो टेमो टेम आ तो थारे राज में थे तो आंखें मीच बैजियो, म्हे तो लारे एकाणा करो। बाबे विचार करियो रे, पार्वती ने लावणी तो पड़ी। पण जे हणे जावो नी जणे, जावो नी जणे कई बेटो हरियो कोनी, लारे लारे आया देख लो। म्हारो ही भूंडो नी लागणो चाहिए, तो डोकरो एक मोची रो रूप करियो। मोची रो रूप कर परा हाथ रे मने पगरखे लिए चोखे चोखे लोह कसीदा काढ़ियोड़े, हीरा पन्ना पळपळाट करे। और राजा हिमाचल रे बारणे आगे जा, अर डोकरो कांई हीला करे। हर बीरा मोची बणिया महादेव जी। हे बीरा मोची बणिया महादेव जी, जावे पार्वता रे देश जी, छळनी जावे रे गवरा नारी ने। हे छळनी जावे रे गवरा नारी ने। हो जी बीरा मोची बणिया रे बीरा, ये बीरा मोची बणिया महादेव जी। देखो, ओ वीडियो जको शूटिंग हो रियो है, ओ पूरे राजस्थान में चालेला भलो। तार जी, थोड़ी सी लाइट बीने घुमाओ और कैमरो बीने घुमाओ, ताकि लोग राजस्थान में होणे जका ई विचार करे के जैरो रणो काढ़ दो भाई, लागो तो हेडो में लागो, हे, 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 भाई रे भाई, हेडो। जोरदार हाथ ऊंचा कर जयकार लगाणी, जोरदार तन मन ऊं। बोले शंकर भगवान की, बोले जगदम्बे मात की। अरे, अरे, भाई ओ भाई। तो मोची रो रूप धारण कर शंकर भगवान जावे। मोची बणिया महादेव जी जावे पार्वता रे देश, अरे छळने जावे गवरा नार ने। मोची बण परार पाछी पार्वती ने छळण खातर जावे। और राजा हिमाचल जको रे महल रे आगे जा परार कहे, कोई जूती ले लो, कोई जूती ले लो, कोई जूती ले लो। दासी दासियां दौड़ दौड़ हेठे आवे, बोले, बाबा, ई जूती री कीमत काई? बाबो कहे, छोरी, आगे बढ़। लारली काती रो हिनोन केड़ो, पाछी काती आई। 12 महीना आया, रापा फाटोड़ी किने मरे ने? जूती ने भीजो ही गई। बोले, रे बाबा, जात रो मोची पण थारे करड़ाण घणी। बोले, करड़ाण मारे, मारे बाप री। तो बाबे ने कहे, ठहरो, मारे बाई ने बुला लाऊं। बाई रो नाम लियो रे बाबे के, हाँ, लाओ कनी, थारे बाई खातर तो मोची बणिया पछे। लियो। पार्वती ने जार के, बाई जी, एक मोची बाबो आयो है, जूती बड़ी फर्स्ट क्लास लायो, माथे हीरा रे पन्ना फड़फड़ाट करे बाई जी। मैं तो आई देख न पाछी आ गई, थे जाओ और लारे जी। बोले, गेली, मारे बाबे ऊं हकरा के थारो बाबो तो भभूत लगायोड़ो बैठो रे। जार देखो तो खरी। वे टेम में पार्वती जा परी और शंकर भगवान के, मोची बाबा, ओ मोची बाबा, जूती री कीमत काई? बोले, 1.25 लाख। पण आप ई जूती ने नी पहर सको। बोले, क्यों? बोले, ई जूती ने पहरे का तो ब्रह्मा री राणी, का पहरे विष्णु री राणी। पार्वती के, थे मने ओळखो, मैं कुण हूँ? बोले, साहब, मैं तो थोरो कदी फोटो नी देख्यो। बोले, मैं शंकर भगवान री राणी पार्वती हूँ। बोले, ओ हो हो हो, पार्वती कहो जके थे ही जो? बोले, हाँ, मैं ही जो, दूजे पण कोण? तो थाने तो फ्री में दे दिया, थे तो स्टाफ रही जाओ, मने ब्याह बावे। पार्वती कह रे, बाबा, तू जात रो मोची, मैं राजा री लड़की, स्टाफ। बोले, अरे दे दे वहां थाने, पण मारी एक शर्त है, ई जूती माथे हात वार नाक रगड़ो अर पगरखी पहरो। पार्वती विचार करे, रे बाबा, है जको नाक ही है बापड़ो। ओ ई खल्लो माथे रगड़ो नी, नाक रो काई वालो ही। बोले, सा जूती पहरनी है तो रगड़नो पड़े, नहीं तो जूती नहीं। पार्वती के, बाबा, थे के नी कह दो। बोले, थारे बाप री होगन कीनी नी को। देख लो बाबा, के नी कह दो। बोले, ना हो, थारी होगन कीनी नी को। बाबो होगनो खावे, पतासा खावे ज्यों। पार्वती जूती रे माथे हात वार नाक रगड़ और जूती पहरी। बाबे कहो, वाह, हमें हालो, हमें बेगा घणा ही आया जूती बतावने। तो बाबो तो कैलाश कानी रवाने हुए, पार्वती पाछी रावळे में आवे। कई दिन होया, 8-10 दिन विचार करी रही है, मैं मारे डोकरे में फोड़ा पड़े। फोड़ा तो बापड़े में पहला ही पड़ता, अपना पगरखी बतावणी। तो आपरी सखी सहेलियों ने कहे, बाई, हमें हूँ कैलाश जाऊं। तो छोरियों कही पार्वती ने, कहे, बाई जी, आयड़ा कई दिन बैठा, यो कई जवो, थारे कई खेती करी तो गम भाई थारे। बोले, नहीं सा, मने जाणो तो पड़ी। वे टाइम पार्वती कई केवण लागी, जाबा दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। शिवजी लड़ेला भोळो, हे शिवजी लड़ेला भोळो, नाथ लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। में छाण आई, ए भांगड़ली में गोट आई, ए प्याले में तो छाण आई। पीवण वाली बेला भोळो, ए पीवण वाली बेला भोळो याद करेला। जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला, जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला। शिवजी लड़ेला भोळो, शिवजी लड़ेला भोळो, नाथ लड़ेला। जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला। जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला। हे भोजन बणार आई, थाळी में परोस आई। ओ, भोजन बणार आई, थाळी में परोस आई। ए जीमण वाली बेला भोळो, जीमण वाली बेला भोळो याद करेला। जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला, जाणे दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला। बोले शंकर भगवान की। पार्वती के जाबा दो सहेल्यां म्हाने शिवजी लड़ेला। तो पार्वती कैलाश माथे जावे, आगे डोकरो हमाधि लगाया बैठा। तो बा जूती पेरोड़ी घड़ी तो रसोड़े में जावे, घड़ी पलिंडे में जावे, घड़ी धूणे रे कने आवे। बाबे विचार करियो, ओ हो हो, आ गया दिखे। हाँ, पगां में दिए जके छाना रे पछे। बाबे आंख खोल रे कह्यो, ई खालड़ा ने बारे बाळो, ठेठ धूणे ताई लाया हो, पलिंडे ने बिठाओ कईं। पार्वती के, ओ हो हो, बाळू बाबा थारो माजनो परणीज्यां पछे कदी बाटा री चपली दराई? म्हारे बाप मने 1.25 लाख रुपया लगान जूती दराई। 1.25 लाख रो नौ लियो वे टेम में पार्वती ने शंकर भगवान के धरो थारे नाक रे माथे हाथ। नाक रो नौ लियो बेटो, पार्वती ने बेम पड़ियो, बाबे ने कांई ठा पड़ियो, नाक गगड़ियो जूती हाथ आई। बेटो बाबो हो तो कोई चकोर कहेंगी, ठा तो पड़ गई। बोले बाबा, थे हाची बताओ, थाने किण के? बोले नहीं, नाक रगड़ो। तो शिव शक्ति कम नहीं, बा भी शक्ति ही। दृष्टि लगाई, विचार करियो रे, मोची बणन बाबो ही जायो, दूजो तो कोई नहीं आयो। बेटो मोची बणन छळन आयो, पण बड़ी तो उतारा जण हुए। तो भोलेनाथ तो भंडारी हा। अर भोली परजा तो 10-15 दिन होता के बात नी भूल जाओ। एक दिन शंकर भगवान हमाधि चढ़ाया बैठा, पार्वती एक भीलणी रो रूप करियो। अर भीलणी रो रूप कर अर शंकर भगवान रे आगे नाचणी हरू हुई तो बाबे री आंख खुले। कांई बाबो पूछे, असी कली रो पहर घाघरो, असी कली रो पहर घाघरो, हमें ओढ़ण अंबिया साड़ी। अरे शिवजी आगे नृत्य करियो जद शंकर पलक उघाड़ी। अरे शिवजी रे आगे नृत्य कियो जद शंकर पलक उघाड़ी रे म्हारा बाबा भोलेनाथ, म्हारा बाबा भोलानाथ। हे इतरो वर तो म्हाने दीजो, नित उठे जोड़ूं हाथ। अरे कौण भीलनी बाई? केवे शिव जी सुणिए भीलनी, कर लो प्रीत हमारी। अरे केवे शिव जी सुणियो भीलनी, कर ले प्रीत हमारी। हे म्हारा बाबा भोलानाथ, म्हारा बाबा शंकर देव। इतो वर तो मान दीजो, नित उठ करसूं सेव। इतो वर तो मान दीजो, नित उठ करसूं बोले शंकर भगवान की। देखो सा, हूँ तो मारे केवूं कोनी, पण जे मैं नी बोली जको नी भली, गमो पगरखी भाई हो, जागण नो ओळबो मत दिया। क्योंकि जागण वो होवे के जागृत रे परो सुणे। जागृत अगर नी हुवे तो जागृत पेड़ नी हुवे नी, बे ई आंधियों पड़िया करे। और बे ई जागृत हुवे तो कितो ही दटुळ बाजो पड़े कोनी। घर में जय हो, जय हो। धन्यवाद है दानदाताओं ने। रतन सिंह जी तरफ से 100 रुपया और हीरबंद जी तरफ हूँ 100 रुपया, मोती महाराज तरफ हूँ 100 रुपया, 100 रुपया तेज सिंह जी पड़ियार मारी तरफ सूं, 100 रुपया माधुराम जी ढाका मारी तरफ सूं और 100 रुपया ओम प्रकाश जी ढाका मारी तरफ सूं। बहुत बहुत धन्यवाद। बोले शंकर भगवान की। रात रात तो जागणियों ने अधिकार हुवे जे बोलाणे रो। और भाई जागा माथे बोलावो ने ठीक री, जे बस स्टैंड माथे बोलावो ने लोग कई लो रात रा बरके रे बेंडी जुड़े फिरे रे। चोखा को लागे। घर में धणी लुगाई दो ही ज वे, जे दोनों रे बीचे लड़ाई हो जाए तो बोरा राजीपो कुण करे भाई? लुगाई जणे हूँ बतलाऊं कोनी, मिनख जणे हूँ बतलाऊं कोनी, पण बोलिया बिन दोनों री को हरे। हमें भाईड़ो जी करडोण करे कही जे तो हूँ बैठो ने इयां कर, इयां कर निकल तो जावे। थोड़ी जे विचार करे रे, हमें चा रो केने को, रोटी रो केने को, क्योंकि अपर तो लड़ाई होड़ी, बोलचाल कोनी। जणे विचार करे रे, हमें घर में बोलिया बिना तो हरे कोनी। जणे नुई देख धोती पेरे भाग भरियो। हे, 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 हे। और पछे चूल्हे रे खने बैठ परो चिलम रे माथे खीरो मेले। जणे धोती वालो पल्लो लंबो कर परो एक खीरो तो पल्ले माथे मेल दियो और एक चिलम माथे। लुगाई विचार करी रे, उजाड़ तो घरे हुवे। और धोती बाळे, लुगाई के, हूँ तो मारे कहूँ कोनी, एक आदमी धोतियो बाळे। मिनख के बळे तो बळे, पण बोलो चालो तो वे, वाह, वाह। धोतियो तो बळे लिया हूँ। चा रो केने खाऊं और केने रोटी खाऊं। तो देखो, जागण में जय रो रणुकार तो लागणो चाहिए। बोले पवन सुत हनुमान की, शंकर भगवान की। तो केवे, 80 कली रो पहर गागरो, ओढ़ण अंबिया साड़ी। शिवजी आगे नृत्य करियो जद शंकर पलक उघाड़ी। शंकर भगवान आगे भीलनी बणियोड़ा पार्वती और 80 कली रो गागरो पेरियोड़ो, मोटो बोरियो बांधोड़ो, एवरेडी बैटरी रो झाबो वे के जेड़ो। और नाचणी शुरू हुई तो भगवान आंख खोली, विचार करियो, वाह रे विधाता, जात री भीलनी पण फुर्सत में घड़ी भाई। अर बाबो आगो बोई थोथका नोखे, हाँ म्हारा भाई। अर खने आर बाबो पूछे, बोले, भीलनी जी, ओ भीलनी जी। भीलनी के बाबा मने केवो? बोले, हाँ, थाने ज केवूं। कौण भीलनी कहियो लाडली, कौण भीलनी परणाई? मने थोड़ो ठिकाणो दो थे हावळ। थे केरा बेटी और कठे परणायड़ा हो? कौण भीलनी कहियो लाडली, कौण भीलने परणाई? केवे शिवजी सुणिए भीलनी, तू कर लो प्रीत हमारी। बोले बाबा, रॉन्ग नंबर लागे, एड़ी बातों नी करणी। तो भीलनी केवे, हेमिया भीलनी कहियो लाडली। तो बाबे विचार करियो, गांव घणो ही मोटो, कोई हेमो भील हुवेला, घणा ही है। हाँ। हिमिया भीलनी कहियो लाडली और शिविया भीलने परणाई। हिमाचल री बेटी है, शिवजी ने परणाई है। पण कहे हिमिया भीलनी कहियो लाडली और शिविया भीलने परणाई। शिवजी ने, हाँ, शिव नो ही होतो वेला। घणी हाईवे माथे पीछे दुकान करे बैठा लगो। उवे टेम में बाबो के, केवे शिवजी सुणिए बींदणी, तू कर ले प्रीत हमारी। बोले नहीं। बोले बाबा एड़ो काम नहीं। फेर 500 रुपया भोमराज जी सैन म्हारी तरफ से जागरण में भेंट है। और ठाकुर जी, ठाकुर मदन सिंह जी तरफ से 500 रुपया, कालू सिंह जी तरफ से 100 रुपया, मूल सिंह जी तरफ से 200 रुपया, 100 रुपया गोविंद जी राणा बांरी तरफ से, 100 रुपया धनजी शर्मा बांरी तरफ से, 100 रुपया जेठमल जी कुंभावत बांरी तरफ से। बहुत बहुत धन्यवाद। बोले शंकर भगवान की। तो शंकर भगवान ने बींदणी केवण लागी, देखो ईश्वर री कृपा, देखो बड़ी कृपा परमात्मा करी है। और भगवान और शक्ति जे रूप करता नी तो जात और पात कदी को देखता नी। क्योंकि भगत बीच पलटे नी, जे जुग जाय अनंत, ऊंच नीच घर आवत रेवे, रेवे संत रो संत। भगवान रा भगत कोई जाति देख कोई आ री, तो शक्ति पार्वती भीलणी रो रूप करियो। तो शंकर भगवान के थे मारो प्रीत करो। बोले नहीं। थाने ठा कोनी बाबा, मारो भील बड़ो खतरनाक है, 12 बोर री बंदूक खोंदे राखे। और जे थे हमा आगे ने फुटबॉल बणाई दे। बाबे ने केवण लागा, म्हारे घर में भंवर भील है रे, म्हारे घर में भंवर भील है, अरे उड़ता पंछी मारे, अरे तने मारने मने ले जावे, पत दोनां री जावे। तने मारने मने ले जावे, पत दोनां री जावे। ए डोकरा, पत दोनां री जावे। डोकरा, पत दोनां री जावे। बम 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 लहरी, डम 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 लहरी। हर 999 जागृत में माया। 999 जागृत में माया। और भील किनारे लेखे, अरे जटा मुकुट में तने छुपा लूं, भील कठा सूं देखे। अरे जटा मुकुट में तने छुपा लूं, भील कठा सूं देखे। बींदणी कर लो प्रीत हमारी, बींदणी कर लो प्रीत हमारी। बोले शंकर भगवान की। बींदणी के बाबा, म्हारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। अरे तने मारने मने ले जावे, पछे पत दोनां री जावे, क्यों धोळा में धूड़ नखवा बैठी रे बाबा? बोले नहीं, थे मने हावळ ओळख्यो कोनी। अरे मारे ही परचा घणा है। 900 दानव, अरे 900 दानव मैं जागृत में मारिया, भील किनारे लेखे। जटा मुगट में तने छुपा लूं, भील कठा सूं देखे गेली, तीन लोक में म्हारी जटा फैलाई देऊं। नांदियो माथो धुणे रे बाबा, छळीज मती। पार्वती बोले, छोरा, इने आगो ले जार बांधो रे, बैरी ने केरी घर को बसण देनी हो। तो भीलणी के बाबा, मैं हुणी के थारे ब्याव करियोड़ो है। बोले, सा, तो लोग आजकल मिनख मरावणा है, थाने ठा ईज है, हाँ, होनी अफवाह उड़ाई है। मैं तो हाव कंवारो हूँ, नांदी ने पूछो। नांदियो दाढ़ों भीड़े बोले, बाबा, मैं कीकर झूठ बोलूं? बोले, बोलो, बोलो, ऊभो रे। तो भीलणी केवण लागी, बाबा, एक तो थारे नार गवर जा, बाबा, एक तो थारे नार गवर जा, और दूजी सिर पर गंगा। एक तो थारे नार गवर जा, अरे दूजी सिर पर गंगा। अरे तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी दंगा। अरे तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी दंगा। म्हारा बाबा भोलेनाथ, म्हारा बाबा शंकर देव। एक वर तो माने दीजो नित उठ करसूं सेवा। अरे पार्वता ने पीवर पहुंचाऊं, अरे पार्वता ने पीवर पहुंचाऊं, अरे गंगा भरेला पानी। अरे तीन लोक रे तखत बिराजो थे घर राजणियाणी, तीन लोक रे तखत बिराजो थे घर राजणियाणी। हे जी। बोले शंकर भगवान की, उमापति महादेव की। 100 रुपया रणवीर सिंह जी तरफूं और 100 रुपया उम्मेद जी सैन म्हारी तरफ सूं, 100 रुपया जसवंत जी तरफ सूं और 100 रुपया परेश सिंह जी तरफ सूं, 100 रुपया जगदीश जी कुंभावत म्हारी तरफ सूं जागरण में भेंट करिया। भगवान मनोकामना पूरी करे, शंकर भगवान आनंद भंडार भरे। तो उण टेम में शंकर भगवान ने देख और केवण लागी, बोले रे बाबा, एक तो थारे नार गवरजा और दूजी सिर पर गंगा, दो दो थारे लुगाई आगे बैठे। अरे भळे थे मने कहो हालणे रो। अरे एक तो थारे नार गवरजा, दूजी सिर पर गंगा। अरे तीजी डोकरा मने ले जावे, थारे घर में होई नितरा दंगा। अरे तीन भेळे होयोड़ा भोड़ भोड़ देऊं थारो। तब आणी मुश्किल हो जावेला। बाबा केवे, थे तो गेला घणा। वाह, वाह, देवी, तो गेला घणा। पार्वती ने पीवरे पहुंचाऊं, अरे पार्वती ने पीरे पहुंचाऊं, होळी दियाळी थोरी होमे नी लाऊं। हाँ, पार्वती ने पीरे पहुंचाऊं और गंगा भरेला पाणी। अरे तीन लोक रे तखत बिराजो और थे ईज हमें घर रा धणियाणी। ए लो सा, गोदरेज चाबे थाने ही दे देऊं। नोंदियो के रे बाबा, छळीज मती आ। पार्वती बोले, छोरो, ई नोंदी ने कठी ले जा रे, गोडा लकड़ी दो रे बैरी ने। पार्वती विचार करियो, बाबो ले में आवे तो है। पण बाबे ने केवे, रे बाबा, मारो भील मने होरी घणी राखे। हे, हे, हथाळी रो छालो वे जे मने तो जमी माथे पग मेलणी ज नी दे। और आजकल लोग नई नई मॉडल री गाड़ियां लावे थारे कने, और नोंदियो वही बापड़ो पोटा में भर्योड़ो, 6 महीना सर्विस नी हुई ईरी कदी। और मैं ई नोंदी में चढ़, ना बाबा रे, मैं तो नी हालूं, थारो नोंदियो भिड़क परो और बाजार में जातो रे। बोले, ओ थे डरो मत। बोले, नहीं। ना चढ़ूं मैं सिंह नोंदिए, ना चढ़ूं मैं सिंह नांदिये और ना चढ़ूं रथ गाड़ी, अरे पैदल मासूं चल्यो न जावे, सुण लो अर्जी मारी। ए पैदल मासूं चल्यो न जावे, सुण लो अर्जी मारी। हे मारा बाबा भोलेनाथ मारा, बोलो सुण लो। ना चढ़ाऊं थाने सिंह नांदिये, ना चढ़ाऊं रथ गाड़ी। ना चढ़ाऊं सिंह नांदिये, अरे ना चढ़ाऊं रथ गाड़ी। केवे शिव जी सुणिए भीलणी, आजा पीठ हमारी। केवे शिव जी सुणिए भीलणी, आजा पीठ हमारी। अरे कर लो प्रीत हमारी। बोले शंकर भगवान की। ज्यों रात ढले नी, ज्यों ज्यों मैं तो जागड़िया, मों तो ठा कोई चपल जी गमण ने थोड़ो ज्यादा डर रहे। क्योंकि जै रो हबीड़ बाजे ने जे कोई पैर जातो तो ये ले ठा पड़ लारे आवे, यूं करे ठीक, ना कर पहुंच जावे। क्योंकि काती रो मेळो हो, अर भाई हमियो आगड़ो धोती चोळो पैर, धोती पैर पर चोळा पैर, पगरखी पैर, साफो लगा रे, कोना में मुरके पेरड़े, फिलिप्स वाळो रेडियो बगल में भाग भरिए रे, अर मोटी देख र कोमल घाली खांदे। लुगाई के, हो, हिदर जावो? बोले, रोली न टोकली न लारूं। अरे जावो हिदर हो? बोले, हूँ तो कोलायताल मेळे जाऊँ। अरे जावो जकी चोखी बात है, कोमल 500 रुपया री गमार मरोला, टिंगर मरोला हियो। बोले, थारी सोगन गमाऊं कोनी। लुगाई के होगन खाणे जरूरत कोनी, जे कोमल गमा दीनी तो थारी सोगन घर में नी बड़ूंला, देख लिया। होच जाया। पण भाईड़े विचार करी, लुगाई मिनख रे काई हुवे है? बोले, लिछमी। तो मिनख रे लुगाई लिछमी हुवे, लुगाई रे मिनख काई हुवे? बोले, लिछमो। तो जोड़ी भगवान बणाई है, तो तळे क्यों है, कोमल गमाऊं कोनी, थारी सोगन। हमें भाग भरियो ले कोमल मोटी देख खांदे घाल रे कोलायत रे मेळे गयो। पछे दिन भरे भाई रे भाई कोलायत रे मेळे में चरियो, कणी कचोळे रे, कणी बूंदिया लाडू रे, कणी समोसा रे, कणी पकोड़ा रे धकोड़ा, दिन हैंग चरियो, रात रा 2 बजे ताई फिरियो। पछे विचार करियो, हमें हारे थोड़ा भळे फेर आयो कर जार घाट माथे हूतो, कोमल ओढ़। आखरी नींद आई, पछे मेळे में चोरां रो घाटो। ऊपर कोमल उतार पर और भाई तो लेर पार होयो और भाईड़े रे भखा ठरियार बैठो बैठो होयो, हे ले कोमल ले गयो। हमें कोमल गमगी रे, जे घरे जाऊं तो लुगाई मातो खासी रे, मने ठा हो सके घर में बिघन पड़ी रे, मैं करां काई। भाई रो मुंडो उतर गयो और गांव हामी जावे। तो गांव में कई कोयर ताड़े माथे बूढ़िया बडेरा बैठा बटियो काता हुए पूछे, कोलायत रो मेळो केड़े? रे, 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 भाई रे भाई, कोलायत रा मेळा। हे, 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 नामी मेळो बाजार भले मानखो भेळो वे। हे, हे, वाह रे वाह, कोलायत रा मेळा। भले मानखो भेळो यार बचे, भले मिनखों री कोमळां गमी हमके। डे, डे, डे। यूं कर ठेठ बारणे आगे आ गयो। लुगाई पूछे, ओ, राते मेळो केड़ो? बोले, वाह रे वाह, कोलायत रा मेळा। भाई रे भाई, कोलेतरा मेला देख्यां भूख भागे, डे डे डे, भले मानखो भेळो होयो है। पटिया लो, पिलाण लो, थे चोंगे लो, ओडा लो। अरे भले मानखो थारी सोगन भेळो होयो, वाह रे वाह, कोलेतरा मेला। जबर भीड़ होई भाई रे, पछे भले मिनखां री कामड़ा गमी हमके डे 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 डे। यूं के और लुगाई के, हो थांली कामड़ कठे, अपण तो मन तो मेले गमगी। तो हूँ तो कहूँ कोनी, जे करी चप्पल री पग की बूझ जावे तो जागणी मत ओळबो मत दिया ना। बोले शंकर भगवान की। तो वे टेम में भीलणी केवण लागी, बाबा ना चढ़ूं मैं सिंह नांदिये, ना चढ़ूं रथ गाड़ी, अरे पैदल म्हासूं चलियो ना जावे, सुण लो अर्जी म्हारी। बोले बाबा, भले ई कोन हुण लो और भले ई कोन हुण लो, आपां तो थारी बळद माथे मरिये नी बैठां। क्यां के बळद रो विश्वास कोनी भाइयो, जे भिड़कर बाजारे में भूं जावे, डे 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 गोडा भांग दे। ना बाबा, ओ थारी आ वाइट थे ईज राखो। शिवजी नांदिये ने कह रे, हीरी काढ़िया देख, थारी होभा देख। नांदियो कह रे, बाबा, छळीज मतिया। पार्वती बोले, छोरा मोंडा बांध री ने, कठी आगलो जार बांधो ही। तो बाबो केवे, बोले, ना चढ़ाऊं थाने सिंह नांदिये, ना चढ़ाऊं रथ गाड़ी। अर केवे शिवजी सुणिए भीलणी, तू आजा पीठ हमारी, आप ही खांदे माथे बिराजो हुकम, अठे बैठ। पार्वती विचार करियो, हो, हमें बाबो छळीजे तो है। बाबो ज्यों ही बैठा, और पार्वती विचार करी रे, पति रे अगर पग लगाऊं तो मने पतिव्रता रो धर्म नष्ट हो जाई। वे टेम बाबे ने कहे, बाबा, आंख्यां मीचो, मैं थारे खांदे में बैठूं जी। बाबो, हाँ, म्हारा भाई, हाथ यूं कर लिया, आंख्यां मीचन बैठा। पार्वती चारे कोंडा जाप री और हागी रूप करियो पार्वती रो। और के, बाबा, ओ बाबा। बाबे भच आंख खोली, बोली, पार्वती, थूं अठे? पहले हमार थारे कने लुगाई कुण ऊभी हो? बोले, लुगाई अठे कैलाश माथे कठे लुगाई हो? नांदियां कोई होती रे, माथो धुणे को होती। बोले, बाबा, हाची हाची बात बताओ, कुण ही? तो बाबे विचार करी रे, मैं तो ठा पड़ गयो। माथो गोडां बिचे घाल न हरम आगी डोकरे, बस काम हकरा घणा करी, हरम तो आवणी दी सा। तो विचार करियो सा हमें, तो पार्वती बाबे ने कहे, बाबा, हरमा मरने जरूरत कोनी। तो मोची बणने म्हाने छळिया, अरे मोची बणने म्हाने छळिया, अरे मैं बणी भील राणी। अरे मोची बणने म्हाने छळिया, अरे मैं बणी भील राणी। अरे शिव सरणे पार्वता बोले संतां री गम जाणी। शिव सरणे पार्वता बोले संतां री गम जाणी। डोकरा संतां री गम जाणी। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गांव सिंध गुरु। आज रो जागरण श्री राम सेवा संगठन सिद्धा, श्री राम सेवा संस्थान गांव सिद्धा में हर साल बाबा रामदेव जी रो होवे, चाहे जन्माष्टमी होवे, चाहे बाबे रो भोलेनाथ रो शिवरात्रि होवे, जन्माष्टमी और शिवरात्रि हर साल एक शाम भगवान रे भजन माथे सभी युवा मंडली ने सबां ने बहुत बहुत धन्यवाद के गांव रे मांयने आज इतो बड़ो आयोजन राखे और भगवान रे नाम रो जागरण राखे, बोने बहुत बहुत धन्यवाद है। आज रो प्रोग्राम यूट्यूब चैनल पर अपलोड हो रियो है, जो गुरु कृपा यूट्यूब चैनल है, ताराचंद सोनी सिंह गुरु, पूरे राजस्थान रे कोने कोने में आज ई चैनल रो नाम है। बहुत बहुत धन्यवाद है ताराचंद जी ने। और ढोलक बजावे भाई देवीलाल जी, गांव सारुंडा। ऑर्गन प्लेयर भाई आनंद भाई श्री बालाजी। पैड प्लेयर भाई सवाई जाजड़ा, गांव निवासी उदट। गायक भीखाराम जाजड़ा, गुरुदेव सीताराम जी पंसारिया। और मैं सागे एक छोटी बच्ची है जो आज रे जागरण में बाई मीना कटारिया सहयोग में, बहुत बहुत धन्यवाद। और नरू भाई कटारिया, धन्यवाद। बोले शंकर भगवान की, उमापति महादेव की। शक्ति कहवण लागी, बाबा, मोची बणने म्हाने छळिया, मैं बणी भील राणी। डरो मती ना, मैं तो बड़ी उतारी है, थे मने मोची बणन छळिया और मैं भीलणी बणन छळिया। मोची बणने म्हाने छळिया, मैं बणी भील राणी। शिव शरणे पार्वता बोले, संतां री गम जाणी। अरे बाबा, मत करे प्रीत हमारी। दोनों रो राजीपो होयो, जण जार कहीं अमल रो गाळियो बाबा हावळ। बोले भक्त भगवान की। अब दो भजन बाई मीना कटारिया।